लाइन तो है नहीं, ओकर ला चूल्हा बारहूँ, भात ला मस्त से जीरा फ्राई करके खाहूँ। संगवारी हो, लटपट माजी बरत देख सकत हे, ये दे झिल्ली उल्ली एती खोज खाज के लाने हँव भात ला। अउ जीरा मेन चीज ला भुला गे रहेंव, जीरा ही नहीं डारे हँव, जीरा फ्राई कहात डाल रहे हँव एक कना। अउ चुरही, ओकर बाद हो गया। त स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, अभी फिलहाल देख सकत हो मैं हूँ किचन में, अउ किचन में आए रहेंव खाना वाना खाहूँ ऐसे के। त ना करेला सब्जी रांधे हमर घर में, मोला करेला बिल्कुल पसंद नहीं है। आलू डाले रहिथे ना त थोड़ा अच्छा लगथे, आलू डाले हे लेकिन कम डाले रहिस, पूरा घुर गे देख सकत हो। अउ दतका कन भात बाचे हे, त मोर दिमाग चलत हे, लाइन तो है नहीं, ओकर ला चूल्हा बारहूँ, भात ला मस्त से जीरा फ्राई करके खाहूँ। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में। देख सकत हो ये मेर बनाहूँ यार, अभी तो हमर घर के शटरिंग खुले नहीं अच्छा से पूरा, देख सकत हो ये दे। ऊपर से ना 12-13 दिन तो हो ही गइस, देख सकत हो पूरा कुड़ी कबाड़ी फेंका हे। तेमे ये मेर मोर चूल्हा बारना है अउ यही मेर भात तलना है। संगवारी हो, ये मेर तो लकड़ी च नहीं है, लकड़ी जुगाड़े लगही। हाँ दे पड़े बहुत सारा लकड़ी यार, लकड़ी का कमी है हमर घर। हाँ, नहीं रही तो ये शटरिंग के सामान ला जोड़ देबो। संगवारी हो, लटपट माजी बरत देख सकत हो, ये दे झिल्ली उल्ली एती खोज खाज के लाने हँव। ओकर बाद माचिस लगाए झिल्ली ला, ओकर बाद झिल्ली देख सकत हो हम चुचवाए हँव। तो संगवारी हो, ये दे बरत हे, अब का पता कतका टाइम में बरही। फिलहाल अभी कढ़ैया रख देथँव ये दे, एकर गरम के होवत ला मैं है ना दतकल काट उट लेथँव, ओकर बाद आप मन ला देखाहूँ। काहे मैं मोबाइल धरे हँव, मैं काटत काटत ले बने, एकर से अच्छा मैं काट पीट लेथँव, ओकर बाद आप मन ला देखावत हँव। संगवारी हो, बस संगवारी हो, मोर सुना देख सकत हो, टमाटर ला, मिर्ची ला, प्याज ला, आलू ला काटत ला देख सकत हो, तेल छटक छटक के आगे, का पता पानी वानी डल गे रिहिस एकर से होही। मिर्ची अउ प्याज ला देथँव, कब काटे हँव। नहीं, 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 गलत बात है। आलू कैसे डाल देते हैं? सब डाल दे, टमाटर को छोड़े। टमाटर मसाला छोड़ के सब डाल दे। हाँ, गलती हो गया, सबसे पहले मोला आलू डालना रहिस, ओकर बाद ही मिर्ची अउ ये धान डालते हो। चल कोई बात नहीं, चलथे, पहले अचानक बनात हन त कैसे बनही। हाँ संगवारी हो, बस बना चार भूंज लेथँव, ओकर बाद आप मन ला देखाहूँ अच्छा से। बता, बता, क्या है? हाँ, अब संगवारी हो, बस वेट करत हन, जल्दी जल्दी भुंजाही। त जल्दी जल्दी देख सकत हो, ये टमाटर ला डारहूँ, ये भात ला। अउ जीरा मेन चीज ला भुला गे रहेंव, जीरा ही नहीं डारे हँव, जीरा फ्राई कहात। कोई बात नहीं है संगवारी हो, भुला भुला के बनावत हँव, कैसे करबे। अचानक बनाइया हो ना जी, रोज बनाते हैं, बात अलग है। अचानक बनाबे ना, तैसने होथे। आगी मस्त वाला देख सकत हो, एक नंबर दिखत तको अच्छा है, आप मन खुद देख सकत हो, ये दे तगड़ा। अब डारत हँव संगवारी हो भात ला, देख सकत हो अपना ला। डंडा डंडा भी कर भात। ये देख सकत हो संगवारी हो, एलेक्स सोरी सो उठ के अभी चावत बेचारा। कैसे रे, भात खाबे त रे, भात रे। और अभी देख सकत हो भात ला डाल रहे हँव आग कना, अउ चुरही, ओकर बाद हो गया। देख सकत हो संगवारी हो, अभी मैं खात हँव मस्त से। मिर्चा कमी है, बाकी सब ठीक ठाक। रख, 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 ये जगह रख, रख दे, रख दे। ऐसे बैठ जा। नीचे। मिर्चा नहीं, तैं खा, ओला नहीं खावँव मैं। खा ले, मत खा, फेंक दे। ऐसे तैसे संगवारी हो, पेट ह त भरी गे, मस्त लगिस हे। अपन बनाए हे, कहिथे ना कि दुनिया ल सुहाथे तइसने हे। मतलब मोला त बने लगिस भैया, मैं जाना मोरे भक्ति का। हाँ, हाँ, ला जल्दी खाबो। पापा हा संगवारी हो बालू साग लाए हो खात, बालू साय, बालू साय। मोला तो बने लगिस भाई, अब आप मन ला भी बने लगिस होही वीडियो देख के। अब अभी खाबो बालू साय। चल रे अंदर चल। मस्त लगिस भैया, अतका बात हे, पेट भर गे। मोर पेट नहीं भरे। तो अरे देख ना, ये खुंदत रेंगत हे, चारों मुड़ो देखो दे, सुसु कर दे। एलेक्स हे। क्या खा रहा है? नहीं, वो। लॉलीपॉप हे, बालू साय हे। हाँ? बालू साय। बालू साय। हाँ? बालू साय। संगवारी हो, वही बज गया शाम के करीब करीब 6। अउ जो सामने वाला हमर जो खेत दिखत ना, एला एक ठे ट्रैक्टर ह मतावत रहिस हे। त संगवारी हो, मतावत मतावत वो ट्रैक्टर ह देखबे, आप मन ल देखात हूँ, कतना सटक गे तेला देख सकत हो, ए दे मेरा। ए, उ गड्ढा म आ गे। अउ गड्ढा हो गे, अउ गड्ढा म आ गे। ए, निकल गे, निकल गे संगवारी हो, देख सकत हो फाइनली। कतका कन ओकर गाड़े पूरा ये बन गे दादा ओकर ट्रैक्टर।